सकाळी मनापासून आमची सेवा केलीस ना, मग त्याचा मेवा तर तुला मिळायलाच हवा. एक गोष्ट लक्षात ठेव, सेवा केल्यावर मेवा मिळणं हा भक्ताचा अधिकार आहे. नमस्कार स्वामी भक्त हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आजपासून हिंदू संस्कृतीमधील पवित्र असा श्रावण महिना सुरू होत आहे. भक्त हो, अनेक हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे श्रावण महिना हा देवी देवतांच्या उपासनेसाठी, भक्तीसाठी, जप साधनेसाठी श्रावण महिना हा विशेष मानला जातो, पवित्र मानला जातो. अनेक भक्तगण, साधू संत श्रावण महिन्यामध्ये घोर तपश्चर्या, जप साधना करतात. कारण श्रावण महिन्यामध्ये केलेल्या सेवेला, भक्तीला, मंत्रजप सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धर्मग्रंथामध्ये असे सांगितले जाते की श्रावण महिन्यामध्ये केलेली भक्ती, सेवा, जप साधना ही फलद्रूप असते. या महिन्यात केलेल्या मंत्रजप सेवेला लवकर फळ मिळते. प्रत्येक देवी देवता श्रावण महिन्यामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतात आणि श्रावण महिन्यात देवादिदेव महादेवांचा, शिवशंभू शंकरांचा विशेष महिना आहे. या महिन्यामध्ये विशेष आराधना, उपासना केली जाते. श्रावण महिन्यामध्ये आपण स्वतः केलेली किंवा ऐकलेली मंत्रजप सेवा आपल्या आराध्य देवतांपर्यंत लवकर पोहोचते आणि श्रावण महिन्याच्या पवित्रतेमुळे त्याचे फळसुद्धा आपल्याला लवकर मिळते. म्हणूनच श्रावण महिन्याचे विशेषत्व आणि पावित्र्य, भक्तिमय वातावरण लक्षात घेऊन स्वामी सेवा 21 ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासाठी श्रावण स्पेशल स्वामी मंत्रा हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. भक्त हो, आपले आराध्य देवता श्री स्वामी समर्थ महाराज यांचे तोंडी देखील नेहमी एक वाक्य असायचे, नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंभो. म्हणूनच या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आम्ही आपल्यासाठी स्वामी समर्थांचा दिव्य, जागृत, प्रभावी मंत्रजप आपल्याला ऐकवणार आहोत. संपूर्ण श्रावण महिना ही स्वामी समर्थांची मंत्रजप सेवा केल्याने किंवा रोज नुसते ऐकल्याने देखील ही मंत्रजप सेवा आपल्या आराध्य स्वामी महाराजांपर्यंत श्रावण महिन्यातील पावित्र्यामुळे लवकर पोचणार आहे आणि आपल्याला त्याचे फळही लवकर मिळणार आहे. भक्त हो, आजचा आपला हा मंत्र अत्यंत प्रभावी, शक्तिशाली आणि जागृत मंत्र आहे. ह्या मंत्रामुळे हा स्वामींचा मंत्रजप रोज घरात ऐकल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरात, आपल्या वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे. आपल्या घरामध्ये नवीन चैतन्य, नवी ऊर्जा स्थापित होणार आहे, ज्यामुळे घरातील वातावरण अत्यंत प्रसन्न होऊन घरात सुख, शांती नांदणार आहे. घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. आपल्या घराभोवती, वास्तूभोवती आपले आराध्य स्वामी समर्थांचे कृपाशीर्वाद चक्र, स्वामी व्हाइब्स निर्माण होणार आहेत. त्यामुळे घरातील, कुटुंबातील सर्व सदस्य आरोग्य संपन्न राहणार आहेत. घर सुख समृद्धीने, आनंदाने भरून जाणार आहे. श्रावण महिन्याच्या विशेषत्वाने आणि पावित्र्य व भक्तिमय वातावरणामुळे आपली ही स्वामी समर्थांची मंत्रजप सेवा, स्वामी भक्ती स्वामी महाराजांपर्यंत लवकर पोचणार आहे. तर भक्त हो, आजचा आपला हा श्रावण स्पेशल स्वामी मंत्र संपूर्ण श्रावण महिनाभर रोज घरात लावून ठेवा, ऐका किंवा शक्य असल्यास रोज भक्तिभावाने, निस्सीम श्रद्धेने, शांत चित्ताने स्वामी समर्थ महाराजांवर संपूर्ण श्रद्धा ठेवून रोज सकाळी 108 वेळा पठण करा. श्रावण महिन्याच्या विशेष महत्त्व, पावित्र्यामुळे आपली ही मंत्रजप सेवा नक्कीच लवकरच फलद्रूप होईल आणि आपल्या सर्व इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होतील. भक्त हो, आजच्या आपल्या ह्या प्रभावी, जागृत आणि शक्तिशाली स्वामी समर्थ मंत्रांच्या
व स्वामी महाराजांच्या कृपेच्या पवित्र श्रावण महिन्यामध्ये विशेष लाभ घ्या. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभो स्वरूपाय
नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय.
ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय. ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः. ओम श्री स्वामी समर्थाय.
ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः। ओम श्री स्वामी समर्थाय ओम श्री शिवशंभुस्वरूपाय नमो नमः।